धनेश साहू आए सर, का बोलू? हाँ, आए, देखथन ना। अच्छा, देखथव। चला, ठीक, ठीक। दीदी, कहाँ ले आ रहे? अच्छा, डुमरतरई। आप मन भैया? उरकुरा गाँव ले। उरकुरा। चला, आप मन भाई? भैया, मेरे को पिक्चर मजा नहीं आइस? तो? बता ना सर, कैसे हे? बोगस पिक्चर, पूरा बोगस है भाई, पैसा भी वसूल नहीं हुआ है यार। हाँ, क्या पिक्चर बना है? जी, जी। आप मन ला सर? बहुत अच्छा लगा। आप मन ला सर? जी। पिक्चर देख रहे हो भाई, फोटो वोटो खिंचाने। अच्छा, धनेश साहू आए सर, कुछ बोलू? देखत हे। जी सर, कहाँ से पहुँचे रहे हो जी? एती देखन सर। हाँ, कहाँ से आ रहे हो भैया? हम लोग धनेली से आए हैं। धनेली से? चलो ठीक। हम लोग बलौदा बाजार से। कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा है। आप मन दीदी, कैसे लगिस? अच्छे लगे। पैसा वसूल होइस? नहीं होइस? पैसा वसूल नहीं होइस कहत हे का? पैसा वसूल होइस। अच्छा। दाई, आज दोनों कोई ल कहाँ किंदारत हस वो? अच्छा, घुमात हे। ठीक, ठीक। भैया, बड़ दिन बाद ऐसे टोपी वाले भैया, का स्माइल है भैया तोर का? देखा दो, का बोलबे पिक्चर ला लेके? एक नंबर पिक्चर भाई। कहाँ ले आ रहे हो दीदी? अच्छा, पैसा वसूल होइस? हाँ, होइस। हाँ, ठीक। पैसा वसूल होइस सर? तो संगवारी हो, भीड़ के वजह से पूछत पाछत नी बनत हे। हाँ, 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 हाँ। दे, ए डहर चलथन, ए डहर। जी, जी। भाई, खतरा माहौल। जी, कैसे लगिस फिल्म? मस्त, मस्त। कहाँ से आ रहे हो? अमरसिंह विधानसभा। आप मन भाई? उरकुरा से। उरकुरा से। जी, जी। अरे बता सर। यार, 18 साल हो गए तब बताऊँ। 18 साल हो गए, तब जाबो हमू ना। अच्छा, 18 साल बाद बताओ। जी भैया। बने भैया पिक्चर। काका कलेक्टर की इज्जत ला बचा दिस। एक नंबर। जी, जी। चलो ठीक। तो कई माहौल भीड़ यहाँ पे। धनेश साहू पहुँच चुके हैं अपन फैन फॉलोइंग के साथ लकर धकर तड़फर प्रभात टाकीज रायपुर में। अब महू टोपी वाले भाई, का स्माइल है तोर? ये देखे नहीं हो। कैसे यार? अभी जाता हूँ। अच्छा, अभी जाता हूँ। अच्छा, ठीक, ठीक। आप मन कुछ बोलो सर। अरे का बोला, मैं तो पहले देखन दे। अच्छा, देखे नहीं है सर। मैं तो प्रभात टाकीज परमानेंट है। ये दो बार देखे जाता भाई, दो बार, दो बार। और चश्मा वाले भैया, हीरो लगत हस गा। धनेश के जगह में तई पहुंच गए रहे लागत हे। जी, बताबे सर, पैसा वसूल होइस आप मन के? ईमानदारी से, सच से, दिल से। काबर आप मन ला हजारों जनता देखत हे, हजारों आदमी आप मन ला देख के पिक्चर देखे आही, तो मन के मनोदशा दिशा सही दशा में चलना चाहिए। फिल्म आप मन ला मनोरंजन करिस? आज के टेंशन गायब? अच्छा, मतलब काका अउ धनेश के नाम? तो नान नान लोग लइका मन पहुंचे हे, ए हे गोबर बरसात का हो। ए दादा रे। वो तो खड़े हैं। जी, देख डारो जी पिक्चर कैसे हे? बढ़िया है, एक नंबर की। आप मन बताओ सर, पैसा वसूल? एकदम। पैसा खराब। कैसे? गाना फ्लॉप। गाना फ्लॉप, गाना फ्लॉप है का सर? गाना दो ठो बढ़िया है। हाँ। बहुत सारा गाना पड़ लेकिन यार। अच्छा, आप मन का बोलो सर? बढ़िया लगिस यार पिक्चर तो। कहाँ से पहुँचे रहो? है? कहाँ से पहुँचे रहो? मैं रायपुर से। रायपुर से जी। कहाँ से आ रहे दीदी? अच्छा, धनेश साहू के पहला फिल्म सर, का बोलो? अच्छा लगा। जी, जी सर, पार्ट 2 के डिमांड है का सर? हाँ, डिमांड है भाई, पार्ट 2 के 100% डिमांड है। फिल्म में धनेश का और कल हीरोइन आराधना के दोनों जन बहुत अच्छा काम करे हैं, बहुत अच्छा काम करे हैं। 18 साल के पहले वाला जो और ये मैं कहना, नियम कानून के जो पालन करे के बताए हैं ना, बहुत अच्छा है। ये सब आजकल के जो नवा नवा कहते हैं लइका मन है, वो मन ला ये जरूर देखना चाहिए कि कहते हैं हमन ला कानून के पालन भी करना चाहिए। प्यार मोहब्बत अच्छा बात है, अपन दाई ददा मन के कहते हैं नियम कायदा कानून मालूम चलना चाहिए। और निर्माता राज वर्मा और प्रणव झा भैया ना बहुत बहुत धन्यवाद जो एक अच्छा फिल्म बनाए हैं और ये फिल्म तो बब्बर चलही। हाँ भाई, बढ़िया दिखत हस यार। अरे, बढ़िया है। बतावे सर, पैसा वसूल होइस? अरे, अच्छा पिक्चर है, बहुत अच्छा। पार्ट 2 की डिमांड है? है ना भाई, आगे चला, ठीक। आप मन कुछ बोलो हाँ, सर। बहुत बढ़िया पिक्चर है, बहुत अच्छा है। और पारिवारिक पिक्चर है, माँ बाप के इज्जत भी रखिस, कलेक्टर के भी इज्जत रखिस, बहुत अच्छा पारिवारिक पिक्चर है। धन्यवाद सर। हाँ, संगवारी हो, जी ला खोजत रहेन, वो आज मिल गए हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में। आप मन के स्वागत है दीदी। जी। नमस्ते। कैसे बिहाना कन भुला गे रहो का देखे बर? नहीं, नहीं भुलाएन बेटा। अच्छा, पिक्चर पहला फिल्म लगे है धनेश साहू के, कैसे है स्टोरी, आप मन देखे हो, सुने हो? बहुत अच्छा है, बढ़िया है, आपो मन देखे ला आहू मस्त। हाँ। चला ठीक है, आप मन फिल्म देखो, फिर रिव्यू लेबो आप मन के। हाँ। जी।